जोहार। काली रहिस हे संडे, यानी कि रविवार। आप मन संडे के दिन का करथव? मैं तो कचरा फेंके बर जाथंव। हाँ संगवारी हो, आज के दिन मोर चांस रहिथे कचरा फेंके के। संगवारी, जइसे नगर पालिका ह कचरा फेंके बर गाड़ी भेजवाथे, तहन घर साफ सुथरा हो जाथे। काश, अइसने जिंदगी के टेंशन, थकान ला दूर करे बर कोनो गाड़ी आतिस, तहन जिंदगी घलो एकदम साफ सुथरा हो जातिस। अउ ये देखो, एकरा बेसन के लड्डू, लड्डू नोहे संगवारी हो, कोफ्ता हरे, कोफ्ता के सब्जी बनाथन एकरा। अउ ये देखो, सब्जी घलो दिखे म भाव खाथे, एकदम सुंदर लजीज दिखत ना, टेस्टी। तो मस्त एकदम संडे वाला दिन स्पेशल बनाबो करके हमन मस्त कोफ्ता के सब्जी बनाए हन, तहन एकदम खाए पियन एकरा। अउ सच में ना एकदम ज्यादा अच्छा बने रहिस हे बे कोफ्ता ह। अउ ओकर बाद शाम कन चटर पटर खाए बर एकरा मैं निकल गए। अउ हमर जमाना के 1 रुपया लखऊ आजकल 5 रुपया हो गए। दद्दा, महंगाई कब बढ़िस, महंगाई कब बढ़िस साहिल? हाँ, ते पैदा होएस तभे बढ़े हे महंगाई, ये पता हे तोला? हैं? अरे, इसको आलू चिप्स दे दो। ते पैदा होए हस ना, उसी टाइम से महंगाई बढ़ गई। पहले हमर जमाना में 1 रुपया मिले ना। जब भी मैं संडे के दिन घर में रुकथों ना, मोला ऐसे लगथे कि संडे बर्बाद हो चुके। त अपन बर्बाद संडे ला अउ बर्बाद मत होवत देखे बर हमन लैपटॉप में एकरा देखे हवन, जो कि हरे सबके फेवरेट। त एकरा मस्त दाल भात चावल लपेटे हन, अउ एकरा ना तारक मेहता देखत देखत अपन संडे मनाए हन। त आप मन संडे के दिन का करे, मोला कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नया ब्लॉग में। टाटा संगवारी हो।